ગાંધીધામમાં આદિપુર સિંધી સમાજ, BM કેર ફાઉન્ડેશન તથા ઉદય એકેડમી નાગપુર દ્વારા UPSCના સેમિનારનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું। આ આયોજન ગાંધીધામમાં ડોક્ટર CG હાઈસ્કૂલ ખાતે કરવામાં આવ્યું હતું। આ સેમિનારમાં 70થી વધુ વિદ્યાર્થીઓ તથા અભિભાવકોએ ભાગ લીધો હતો। આ સેમિનાર અંતર્ગત વિદ્યાર્થીઓમાં અનેરો ઉત્સાહ જોવા મળ્યો હતો। આ સેમિનારનો મુખ્ય હેતુ વિદ્યાર્થીઓમાં UPSCની જાગૃતિ લાવવાનો હતો। આ સેમિનાર આગળ પણ કાર્યરત રહેશે તેવું જણાવવામાં આવ્યું હતું। जय झूलेलाल, हूँ एडवोकेट दीपा वजीरानी। आज रोज UPSC सेमिनार हेठळ विद्यार्थीओने UPSC में पोतानी कार्यकिर्दी आगळ वधाववा माटे तेमना मार्गदर्शन आपवा माटे गांधीधाम मध्य एक सेमिनार योजाई रह्यो छे। तेनी वधु माहिती आपसे गोपिकाबेन रोची रामानी जी। जय झूलेलाल, मैं गोपिका रोची रामाणी। आज हम लोगों ने हमारे खास सिंधी समाज के सिंधी बच्चों के स्टूडेंट्स के लिए एक सेमिनार का आयोजन किया गया है। इस सेमिनार का मेन उद्देश्य यह है कि जो UPSC पेपर होते हैं उनके बारे में हमारे स्टूडेंट्स जो सिंधी स्टूडेंट्स हैं उनको कैसे समझाया जा सके या वो कैसे इस फील्ड में आगे जा सके, इस उद्देश्य को ध्यान में रख के गांधीधाम आदिपुर सिंधी समाज और BM फाउंडेशन के और उदय एकेडमी जो नागपुर से है उनके साथ मिलके यह आयोजन किया है। जय झूलेलाल, हूँ छू परेश नागपाल, महासचिव उदय एकेडमी काउंसिल नागपुर गुजरात स्टेट। आज आपणे डॉक्टर CG हाईस्कूल गांधीधाम में बैठा है। अहींया विद्यार्थीओ माटे एक सेमिनार राखवामां आव्यो छे जेमां UPSC केवी रीते सिंधी समाजना बाळको क्लियर करी सके, मोटी पोस्ट पर पहुंची अने समाजने उपयोगी पोतानुं केवी रीते थई सके एना माटे BM फाउंडेशन, CG हाईस्कूल अने सर्व सिंधी समाज गांधीधाम आदिपुर तरफथी आ सेमिनार राखवामां आव्यो छे जेमां 100 थी वधारे स्टूडंट्से भाग लीधो छे अने उदय एकेडमी तरफथी एमने मार्गदर्शन पूरुं पाडवामां आवशे के अगाड़ी एमना फ्यूचर ब्राइट माटे शुं करी शकाय। धन्यवाद। हूँ राजकुमार लालचंदाणी, एडवोकेट गांधीधाम कच्छ। आप साहेब बधाने आज गांधीधाम में आवेल गिधवाणी हाईस्कूल में तारीख 11 रोजे अमे यूनियन पब्लिक सर्विस कमीशन जेनो शॉर्टकट में UPSC तेनी एक बाळको माटे सेमिनार बोलाववामां आवेलुं छे। अहींया अमोए जूनागढ़ना जे निष्णांतो छे तेवा की नोट जे मेन की नोटर छे जे बधाने बाळकोने UPSC में केवी रीते अभ्यास कराय, केवी रीते अपियर थवाय, एनी पूर्व परीक्षाओं पूर्व केवी रीते तैयारी करवाय एनी आखी माहिती आपशे। एमां केटला सब्जेक्टो होय छे, केटली मार्को लेवानी होय छे अने मार्क केटली लईने केटलाथी पास थई शके छे, केटली वखत अमे अपियर थई शकीए छे, एनुं तमामे तमाम मार्गदर्शन करवामां आवशे। अमारी इच्छा थी कि आज गांधीधाम में जेटला पण अमारा सिंधी समाजना बाळको छे ई वधुमां वधु UPSC ना एक्जाम में अपियर थाय अने वधुमां वधु अमारा IPS अने IAS ऑफिसर निकळे एवी शुभेच्छाओं साथे अमे आ सेमिनारनुं आयोजन करेलुं छे। जय झूलेलाल, जय श्री राम, जय श्री कृष्ण भगवान। हाँ तो श्री जय झूलेलाल। अपना जे आ UPSC नो सेमिनार अहींया गांधीधाम खाते विद्वानी स्कूल में योजवामां आव्यो छे। तेनु अपना सिंधी बाळको जे सिंधी भाषाना विद्यार्थीओ छे तेने UPSC नो सेमिनार में एमने बहु समझवानुं छे कि UPSC एक्जाम शुं थाय छे, एमां आपणे केवी रीते पास करी सकीए, UPSC केवी रीते एने क्लियर करी सकीए। जो तमे IAS ऑफिसर बनो के IPS ऑफिसर बनो एना माटे आ आयोजन करवामां आव्युं छे अने 10, 11, 12 ધોરણના અને કોલેજના છોકરાઓને અહીંયા વિદ્યાર્થીઓને બોલાવવામાં આવ્યા છે। જય झूलेलाल। जय झूलेलाल, हूँ गोविंद बेलवाणी जूनागढ़ उदय एकेडमी नागपुर गुजरात अध्यक्ष। बधाई सिंधी भाई बहनों ने जय झूलेलाल, नमस्कार। आमां सिंधी समाजना भाई बहनों ने खास जणावता मने आनंद थाय छे के गांधीधामनी अंदर डॉक्टर CG हाईस्कूलनी अंदर जी UPSC मोटिवेशन नो जो प्रोग्राम राखवामां आवेलुं छे जेमां अमारा सिंधी समाजना बाळको सिविल सर्विस पास करीने केम ऊंचा होद्दा सुधी पहोंचे, IPS बने, कलेक्टर बने, कमिश्नर बने, एना माटे
મોટિવેશનલ પ્રોગ્રામ રાખવામાં આવેલું છે. આ પ્રોગ્રામ આગળ જતા એક આપણા ગાંધીધામ કચ્છનો એક ઇતિહાસ બની જશે ને આમાં ઘણા બાળકોને પ્રોપર જો માર્ગદર્શન મળશે અને બરાબર રીતે આ લોકોને બાળકોને માહિતી મળશે 100% આગળ જઈને શાઇન કરશે. તો હું ગુજરાતના અધ્યક્ષના નાતે આપણે ગાંધીધામની જે પણ ટીમ છે આખી ટીમ એ બધાને હું નમસ્કાર કરું છું કે આવા પ્રકારના જે સમાજની અંદર પ્રોગ્રામ રાખીને બાળકોને જે મોટિવેટ કરવાની જે આ લોકો જે પ્રક્રિયા કરી રહ્યા છે, કાર્ય કરી રહ્યા છે, એને આ લોકો બધાને નમસ્કાર. અને સાથે સાથે અમારા સિંધી સમાજ માટે આ પવિત્ર દિવસો છે ચાલીસા ઉત્સવ. તો આ ચાલીસા ઉત્સવના નિમિત્તે દિવસોમાં હું ભગવાન ઝૂલેલાલને પ્રાર્થના કરીશ કે ભગવાન આવી રીતે ગાંધીધામની ટીમ અને સર્વ સિંધી ભાઈઓને આવી સદબુદ્ધિ આપે, આવી સમજણ આપે કે આવા પ્રકારના જેમાં સમાજનો વિકાસ છે, વિદ્યાર્થીનો વિકાસ છે અને અમારા સિંધી યુવાનોનો વિકાસ છે, આવા કાર્ય કરતા રહે એવી હું ઝૂલેલાલને પ્રાર્થના કરું છું. જય.